सेवालाल मरिंदा सुरेश जाधव, सिव्हिल इंजिनियर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकात कार्यरत छू। आपेर पुना माई छेनी काही गोर शिकवाडीर एक महिलार मेळावा वेरो छ। वो महिलार मेळावा माई आपली संस्कृती, शिक्षण, छोरीउन वेरो जको अत्याचार, वो रोके वासू आपण गेट टुगेदर टाईपेर एक लेरे छा। आणि ओर ठिकाण छ अग्रेसर भवन, चिंचवड, पुणे मुंबई हायवे। म आज भी आरी छू, तम भी आओ, तमार याडी बहिणी सबेन लाओ, तमार सोबतेर, बाजूर, घरेवाळी सबेन को, आता आणो जरूरी छ घरन। म आरी छू, तम आओ। जय सेवालाल, जय सेवालाल। सेवालाल मरिंदा सुरेश जाधव, सिव्हिल इंजिनियर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकात कार्यरत छू। आपेर पुना माई छेनी काही गोर शिकवाडीर एक महिलार मेळावा वेरो छ। वो महिलार मेळावा माई आपली संस्कृती, शिक्षण, छोरीउन वेरो जको अत्याचार, वो रोके वासू आपण गेट टुगेदर टाईपेर एक लेरे छा। आणि ओर ठिकाण छ अग्रेसर भवन, चिंचवड, पुणे मुंबई हायवे। म आज भी आरी छू, तम भी आओ, तमार याडी बहिणी।